لاڙڪاڻو मां ॾिसूं था दिलबर शाहिद जी रिपोर्ट। लाड़काणे में हाईवेज़ एम्प्लॉइज़ यूनियन CBA सिंध प्रोवेंशल हाईवेज़ जे आला सतही इजलास मरकज़ी जनरल सेक्रेटरी ग़ुलाम क़ादिर अहिर जी सदारत हेठि थियो, जंहिंमें लाड़काणो डिवीज़न जी बॉडी चूंडी वई, जंहिंमें डिविज़नल सदर ग़ुलाम रसूल छजड़ो, चेयरमैन सैयद मुबीन शाह, जनरल सेक्रेटरी अयाज हुसैन अहिर, सीनियर नायब सदर मुमताज़ अली चांडियो, सीनियर वाइस चेयरमैन अल्ताफ़ हुसैन सांगी, डिप्टी जनरल सेक्रेटरी रजब अली खोसो, नायब सदर सफदर अली मस्तोई, वाइस चेयरमैन सैफुल्ला चांडियो, जॉइंट सेक्रेटरी अली रज़ा मक्सी, इंफॉर्मेशन सेक्रेटरी एजाज अली मक्सी, फाइनेंस सेक्रेटरी एहसान अली छजड़ो, ऑफिस सेक्रेटरी एजाज अली छजड़ो खे चूंडियो वियो। इन मौके ते मरकज़ी जनरल सेक्रेटरी ग़ुलाम क़ादिर अहिर, अयाज हुसैन अहिर, दिलशाद अली छजड़ो, सैयद मुबीन अली शाह, अल्ताफ़ हुसैन सांगी, दीदार अली खोखर, एहसान अली छजड़ो, एजाज अली लाशारी, मुमताज़ अली चांडियो, निसार अली चांडियो, सैफुल्ला चांडियो, रजब अली खोसो, सफदर अली मस्तोई, हाजी बशीर अहमद अहिर, एजाज अहमद छजड़ो, मंजूर मिर्जत अबेन ख़िताब कंदे चयो त ऑफिसर मुलाज़िमन सां मुसलसल ज़्यादतियूं करे रही आहे। उहे ऑफिसर इंजीनियर उन्हनि जा सहूलतकार अरबें रुपयनि जी करप्शन में मुलविस आहिनि। ऑफिसरनि इदारनि खे तबाह करे छॾियो आहे। वधीक अॻुवाण चयो त CBA यूनियन मुलाज़िमनि सां ज़्यादतियूं बर्दाश्त न कंदे हुननि बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं आला ऑफिसरनि खे अपील कई त प्रोवेंशल हाईवेज़ लाड़काणो जे इंजीनियर ऐं मुलविस अमले ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। CBA यूनियन जी चार्टर ऑफ डिमांड ते हिकदमि अमल